लगे राम दरबार, तभो ले लागथे खाली खाली। अगर झूम करो जी जयकार, नइ आवे ये मौका खाली। नइ ते ऊपर वाला दिही गाली ना। डोकी दाई हा, देख तो डोकी दाई हा, मुच मुच हाँसत हे, दांत नइ हे तिहां ले। लगे राम दरबार तभो ले लागथे, जोरदार, जोरदार। लगे राम दरबार तभो ले लागथे खाली खाली। अगर झूम करो जयकार, नइ आवे ये मौका अउ, हाँ, काली, नइ ते ऊपर वाला दिही। कइसे दिही? हैं? जब हम अउ तुमन झगड़ा होथन त का कथन? इंद्री सिंद्री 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 रे पांडु। अउ भगवान के जब गाली पड़थे तो बड़े बड़े के वृंदावन बिहारी लाल की। आवो भैया हो, परमात्मा के गाली बचना हे त का करे ल पड़ही? दे ताली भैया, दे ताली, दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। लगे राम दरबार, तभो ले लागथे खाली खाली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। भैया दीदी हो, परमात्मा हम और आप ला सब ला बनाए हे, लेकिन निवेदन हे वो लइका मन से, आप मन बताओ भैया हो कि परमात्मा हम सबके मुंह ल काबर बनाए? देखे दीदी हो का कथे भैया मन ह? पाउस तंबाकू खाए बर, धुआं उड़ाए बर, पाउस तंबाकू खाए बर। का कथे दीदी हो भैया मन ह? पाउस तंबाकू। जोरदार कहो दीदी हो, हो सकथे तुंहरो घर के मन ह इंगा जिंगा उंदो पों। का कथे भैया मन ह? पाउस तंबाकू, हाँ, अउ सिगरेट के धुआं। एक सत्य बात कहत हूं भैया दीदी हो, जेन लइका बरोबर दूध पिये ल नी छोड़े हे, नदिया में सिगरेट धर के बइठे रथे। जेन लइका बरोबर दूध पिये ल नी छोड़े हे, नदिया में सिगरेट धर के बइठे हे। एक दिन ओकर ददा गिस उही डहन ले, एक झन कथे, "वो तोर ददा आत हे।" त का कथे, "आन दे ना, हम गदा धर के बइठे हन।" हैं? जहां अपन माता पिता के सम्मान नहीं होय भैया, का सोच के देखनी हमर समाज हो सकथे का? दुकान में गिन, तहां नजर में नजर पड़ गे। का में नजर पड़ गे? हाँ, नजर में नजर पड़ गे। अउ नजर का के नाम दीदी हो? पाउच के नाम हे। का के नाम हे? हाँ, नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे। अउ झटपट घलो का के नाम हे? पाउच के नाम हे। नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे, तहां पान राज, गुंडा राज। गुंडा राज कइसे, ध्यान देहू, एक मस्त वाला बात बतात हों, एकदम स्पेशल वाला। एक जगह लिखा रहा है इसने, दूसरी बाई को पतंग छाप में वोट दें। के नंबर के बाई को? दूसरी बाई को पतंग छाप में वोट दें। मैं केहेंव, एकर पहली बाई कहाँ हे, जे दूसरी बाई ल खड़े कर दे? एक झन कथे, नहीं भैया, ये गुंडा राज के कमाल हे, विपक्षी के कमाल हे, ओकर नाम दसरी बाई हे, दसरी में ऊ के मात्रा ल बढ़ा दे तो दूसरी बाई हो गे। देखो भाई, तुंहर में कोई होही त मैं तुमन ला नहीं कहत हों भाई। नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे, तहां पान राज, गुंडा राज, तहां दबंग। बॉडी नहीं हे, तिहां ले दबंग। अब मोला मत कहो भाई, मैं तो बचपन से ही रेगड़ू आदमी हों। हाँसो भाई, तहू मन, नोमेन भैया जानत, बचपन ले एकदम रेगड़ू आदमी मैं ह तो। नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे, तहां पान राज, तहां दबंग, तहां आशिकी। वाह, सही कहा तुमन, ये आशिकी कइसे? जेला देख ते मोबाइल धरे हे अइसे, पी पो पू। मोबाइल धरे हे, हेलो, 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 कहाँ? हेलो, आवाज नहीं सुनाई दे रहा है, एक काम करो न, छानी में चढ़ो ना। आज के लइका माँ बाप के नाम ला बदनाम करे जाथे। का सोच के देखेन हो भइया हो, ये हमर समाज हो सकथे का? नजर म नजर पड़ गे तहन झटपट दे, तहन पान रस, तहन दबंग, तहन आशिकी। अब तो आशिकी, आशिकी कोन हरे 2 कथे? आशिकी 3। कइसे आशिकी 3? गणेश भगवान 11 दिन ले माढ़े रथे। के दिन ले माढ़े रथे? कोन कथे 12 दिन ले? गणेश भगवान 11 दिन ले माढ़े रथे। गणेश भगवान शंकर भगवान ला का कथे? हे मेरे पिताश्री। तहन शंकर भगवान का कथे? ही ही, मन में पहला लड्डू फूटा। बताओ पुत्रे, कथे भगवान, गणेश भगवान का कथे, हे मेरे पिताश्री, मैं तो यहाँ 11 दिन ले माढ़ा हूँ। के दिन ले माढ़ा हूँ? हाँ, मैं तो यहाँ 11 दिन ले माढ़ा हूँ, लेकिन दुर्भाग्य है, गाना मेरा नहीं, गाना हनी सिंह का चल रहा है। गाना मेरा नहीं, गाना हनी सिंह का चल रहा है। ऐसा लगता है दादा, जानो मानो यहाँ मैं नहीं, वह स्वयं साक्षात हनी सिंह माढ़ा है। अतके ल सुनथे शंकर भगवान तहन का कथे, ही ही, मन में दूसरा लड्डू फूटा। बताओ, अउ का ओतरी बेर पार्वती माता पहुंचे, गज्जू, मैं तुंहर गांव के गज्जू ल नी कहत हंव भाई। बेटा गज्जू, कलयुग के एकाध ठो गाना सुना। पहला गाना सुनो मम्मी, 12 महीने में टिंगी चिकिन, डिंगी चिकिन। ये पहला गाना मम्मी। बेटा दूसरा गाना, दिल बदतमीज, दिल बदतमीज। ये कोन बदतमीज हे बेटा? नहीं मम्मी, ये कलयुग के बदतमीज मन के गाना हे, जे मन राम कथा तो सुनथे लेकिन ओकर अनुसरण नहीं करे, जे मन बुरा काम करथे। अब एक सत्य बात भैया, जेन जगह भगवान के गाना चलना चाहिए, हमन दूसरा गाना चलाथन। दुर्गा माता माढ़े रहे अइसने मंच में, अउ गाना चलत रहे का, टूरी नहीं जानी री नहीं जानी। दुर्गा माता देखथे एती ओती ला, एकर तो कोई नहीं हे, कोन ला कहाथे? एकर तो कोन नहीं हे, कोन ला कहाथे? सोच के देखेन भैया हो, का ये हमर समाज हो सकथे? ए राम कथा के माध्यम से हमला बदले ल पड़ही, थोड़ा थोड़ा बदले ल पड़ही, अउ राम कथा के माध्यम से अउ कोई साधन नहीं हे। अब गलत बात हे भैया हो, तुमन बताओ, यदि परमात्मा हम सबके मुंह ल काबर बनाए? देखे भैया हो का कथे, स्नो पाउडर लगाए बर, स्नो पाउडर लगाए बर, स्नो पाउडर लगाए बर। का कथे भैया हो, दीदी मन स्नो पाउडर लगाए बर, ओ लिपस्टिक बोरो प्लस फेयर हैंडसम क्रीम, 6 हफ्ता म आय निखार। के हफ्ता म आय निखार? 6 हफ्ता म आय निखार। अब मैं कथों भैया, भैंसा ल टेका देना उही कर, पंडरू होही? भैंसा कहीं पंडरू होही? 6 हफ्ता का 6 महीना म पंडरू नहीं हो सके भाई, हैं? यहू गलत बात हे। तो काबर बनाए हे मुंह ला? राम भजन ला गाए, राम कीर्तन सुनाए बर। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। हाँ, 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 पाँव बनाए हे काबर? अजी पाँव बनाए हे काबर? भैया हो, मुंह के बात तो हो गया, बात हे पाँव के बात। भैया मन से निवेदन हे, आदरणीय भैया मन से, राम कथा सुना तो बताए के प्रयास करू, काबर बनाए हे पाँव ला, हैं? देखे दीदी, वो का कथे? दारू भट्टी जाए बर, दारू भट्टी जाए बर, दारू भट्टी जाए बर। का कथे दीदी हो, भैया मन ह दारू भट्टी? जोरदार कहो दीदी हो, हो सकथे तुंहरो घर के मन ह उंडू, उंडू, उंडू। का कथे भैया मन ह दारू भट्टी? अभीच मौका हे, बाद में कहू त का कही, हे पंगन में मिट्टी में मिला दूंगा। मिथुन बन जही दीदी हो। पिए के बाद सब हीरो बन जथे, बाकी का रथे ओमन ह? क्या बात हे, जीरो। बिल्कुल सही बात हे। ये हमर समाज बर्बाद होथे, हमर देश बर्बाद होथे भैया हो। एला बदले ल पड़ही राम कथा के माध्यम से। एक झन भैया मोला पूछिस, एला पिए म मोर खस्सी सिराही नहीं? मैं कहेंव, कई झन के घर दुआर सिरा गे, कई झन के बाई बच्चा सिरा गे। तोर खस्सी सिराही नहीं। प्रेम से बोल राजा रामचंद्र महाराज की। अब एक बिल्कुल सत्य घटना बतावत हों भैया हो, ध्यान देवो। हमन नागपुर गे रहेन, कहाँ गे रहेन? नागपुर गे रहेन। इसने मंच रहय, एक पार दुर्गा माता अउ यहू पार का माढ़े रहय, कोन कथे? गणेश भगवान। यहू पार दुर्गा माता, यहू पार दुर्गा माता। अब एला पिए के बाद देखो, ए पार के मन ए पार पूजा करे नइ जाय, अब ए पार के मन हा ए पार पूजा करे नइ जाय। अउ झगड़ा देखो, ए पार के मन हा गाना सुनात हे, केते पार वाला मन ला? ए पार वाला मन ला। का? हे तोला मार के मैं हा गिराहूं रे, मैं टुंडुक डुनडुन, मैं टुंडुक डुनडुन। केते पार वाला मन हा? ए पार वाला मन हा। गाना जइसे बंद होइस, तने पार के मन का कहाथे, हे कहाँ जाबे रे बैरी, आज तोर काल खड़े हे। का सोच के देखेन भैया हो, ये राम भक्ति म घलोक, माता के भक्ति म घलोक हमन पक्ष अउ विपक्ष के बात करथन। ये तो अइसन निष्पक्ष हे भैया। देखो, बीच में कई झन भाजपा वाला होहू, कई झन कांग्रेस वाला होहू, अउ कई झन झाड़ू छाप वाला होहू। मत हाँसो भाई, हाँसथो तहू मन, बहुत पॉलिटिक्स हे भाई। कई झन कांग्रेस वाला होहू, कई झन भाजपा वाला होहू, लेकिन राम कथा के एक बात देखो, दो विपक्ष होते हुए भी राम कथा के माध्यम से निष्पक्ष बइठे हो, इही तो राम कथा के सुंदर से पर्याय हे। काबर बनाए हे पाँव ला? यहू गलत बात हे भैया। तुमन बताओ दीदी, काबर बनाए हे? देखे भैया का कथे, ब्यूटी पार्लर जाए बर, ब्यूटी पार्लर जाए बर। का कथे भैया दीदी, ब्यूटी पार्लर जाए बर? आजकल तो डोकरी दाई मन घलो ब्यूटी पार्लर जात हे। धन्य हे, कम से कम ब्यूटी पार्लर तक जात हे, नहीं ते आजकल के नोनी मन तो जींस पहिन के निकलथे। कहीं वहू ल देखिस का दाई मन घलोक पहिने में रेंगे ल नहीं सकती। बोल वृंदावन बिहारी लाल महाराज की। राम कथा हमला जीवन दर्शन देथे भैया हो, कुछ सुधार हो तो बेहतर हे। अब एकरो बर नी बनाए हे पाँव ला, त काबर बनाए हे? जेन कारण से आप घर से लेके राम जी के दर्शन करे बर आए हो, कथा सुने बर आए हो, काबर बनाए हे? रामायण मा आए बर, राम कथा मा आए बर। अब दोनों हाथ ऊपर करन भैया हो, आखिरी बार, एकर बाद हमन घर चल देबो। दोनों हाथ ऊपर करन भैया मन से निवेदन हे, जेमन ब्यूटी पार्लर जाथे। कोन कोन जात हो भाई? बोल दे वृंदावन बिहारी लाल महाराज की। इही गलती करथन हम और आप। कैसे? जे रास्ता पे नहीं चलना चाहिए, कोई कथे तहन बिना सोचे समझे हमन हाथ उठा के तैयार हो जाथन। ये बात से ही सीख मिलथे भैया कि सोच लो, विचार लो, तब फिर वो रास्ता में चलो। प्रेम से बोल राजा रामचंद्र महाराज की। कोन कोन राम जी के रास्ता में चलथो? क्या बात है। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। प्रेम से बोल राजा रामचंद्र महाराज की जय।